नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। गल्लां खट्टियां मिट्ठियां, जि'यां में अज्ज 3 दिन होई गे न लगातार गल्लां खट्टियां मिट्ठियां च खास प्रस्तुति एविनम थिएटर दी, जेह्ड़े कलाकार पूरे जम्मू कश्मीर दे कन्नै कन्नै जम्मू, सारे भारत दे अलग-अलग खित्ते थमां आए दे न ते इत्थै अपनी प्रस्तुति दस्सा करदे न। असें कल डायरेक्टर कन्नै, इक राइटर कन्नै, इक प्रोड्यूसर कन्नै तुं'दी गल्लबात कराई। परसों इक डायरेक्टर कन्नै, इक एक्टर कन्नै गल्लबात कराई। पर अज्ज अस तुसें कन्नै इक ऐसी शख्सियत दी गल्लबात करा दे आं जेह्ड़े हरफन मौला न। जि'यां सचिन तेंदुलकर गेंदबाजी बी, बल्लेबाजी बी, विकेट कीपर बी, फील्डिंग बी ते कैच बी करी लैंदे, इ'यां गै साढ़े जम्मू कश्मीर दे बड़े गै खास और बड़े गै प्रसिद्ध एक्टर ते है हे, पर अजकल राइटर और डायरेक्टर और प्रोड्यूसर बी बनी गेदे न। सब किश आपूं गै करदे न और बड़े बेहतरीन तरीके कन्नै देश विदेश च अपना नांऽ कमाई चुके दे न। पंकज शर्मा जी, तुं'दा साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल च मता मता स्वागत ऐ। जी, बड़ा बड़ा शुक्रिया। पंकज जी, अक्सर तुस दूए दी डायरेक्शन च कम्म करदे ओ ते ओह् थोह्ड़ा ओह् मुश्कलात होंदी ऐ, जिसलै अपने सिरै उप्पर होई ना किश, ओह् मुश्कलात होंदी ऐ। नेईं, ओह् मुश्कल होंदा ऐ की जे कि ओह् जो डायरेक्टर सोचा दा होंदा ऐ, केईं बारी तुस उस करैक्टर गी अपने स्हाब कन्नै एनालाइज करा दे होंदे ओ ते दोएं दी जेह्ड़ी एनालाइज च फर्क आई जंदा ऐ, फिर उसी पकड़ना बड़ा मुश्कल होई जंदा ऐ। इत्थै डायरेक्टर अगर में आं, में अपने करैक्टर गी पैह्लें गै एनालाइज कीते दा ते एक्टर बी में आं, ते में जल्दी फड़ी लैना। ते राइटर बी तुस। राइटर बी तुस गै। मतलब, एह् कि'यां स्टोरी दमागै च पैदा होई? क्योंकि तुस बहुत बेहतरीन एक्टर ओ, तुस देशा विदेशा जाइयै बड़ी अच्छी तरीके कन्नै अपनी कलाकारी दस्सी दी ऐ, पर एह् मनै च कदूं खोदल होई कि में लिखी बी सकदा? एह् नाटक में बड़ी देर पैह्लें लिखेआ हा, में इसी पूरी लंबी कास्ट कन्नै करना चांह्दा हा, लेकिन होआ केह् कि इक ते अभिनव थिएटर बिजी शेड्यूल ते रिहर्सल दा टाइम निं मिलदा, पर करने दा बड़ा मन हा, करना, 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 ते इक दिन बैठे दे होआ कि इसी में कल्ले कि'यां करगा? फिर में सारी स्क्रिप्ट तोड़ी मोड़ियै ते में इ'यां कीता इसी इक्कले चलो। इक्कले चलो। क्या बात ऐ पंकज जी, जिसलै तुस इत्थै, मतलब, शैडो चेंज करनी बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ। दिक्खो, तुसें इक, मतलब, शराबी दा रोल करा दे हे, उस शराबी दे रोल तो अगला डायलाग आ बिल्कुल शराबी तो हटियै ओह् बापस आना, ओह् शराबी जाना, एह् एह् हून केह् आखां कि हून एह् अपने आप गै होई जंदा ऐ महाराज। एह् एक्सपीरियंस कन्नै होई जंदा ऐ, इक एलिनेशन होंदी ऐ करैक्टर च दूए करैक्टर तक जाना। एह् हून इन्ना एक्सपीरियंस होई गेआ, हून 37-38 सालें च। कदें कदें घर आह्ली, क्योंकि एह्दे बिच सारा तुसें अगला पिछला जेह्ड़ा रोना रोए दा ऐ, ओह् घर आह्ली दे अंडर, अग्गें पिच्छें गै ऐ। क्या कदें घर आह्ली ने बी तुं'दे कन्नै शेयर कीती गल्ल, भई एह् केह् लिखेआ, ते अच्छा लिखेआ जां ठीक लिखेआ जां माड़ा लिखेआ? एह् ते अच्छा लिखेआ। जिसलै में लिखा दा हा ते में ओह्दे कन्नै डिस्कस करदा हा कि कि'यां अस, में ते ओह् आपस च गल्ल करदे कि इन्ने साल साढ़े ब्याह् होई गे न, असें कुत्थै केह्ड़ी चीज मिस कीती, एह् मिस कीती, कैह्ली कीती, एह् इस गल्ल पर कीती ही। ओह् निक्की निक्की गल्ल पर ओह् रोसे न, ओह् असें इ'यां गै ढांदे गे रेह्। क्या बात ऐ। ते बाल बच्चा जिसलै बौंह्दा एह् ड्रामा दिक्खने गी, ते उं'दे केह् व्यूज होंदे न? बेटे ने बी दिक्खेआ, बेटी ने दिक्खेआ, ओह् दोनों खुश न कि बेटी ते थोह्ड़ी समझ घट्ट ऐ। बेटा कैंह्दा कि एह् चीज़ बड़ी अच्छी ऐ, बड़े लोक न, कैंह्दा मैं भी देखता हूँ, इ'यां मतलब रिश्तेदारी च गै दिखदे बच्चे बी कि यार उं'दे डिफरेंस आ दा ऐ ते ओह् लाइफ वेस्ट करा दे न। अस वेस्ट निं करदे, लड़ाई झगड़े होंदे भई, में ते लाड़ी सवेरे रुस्से दे होन्ने आं, दपैह्री फोन करना, "रुट्टी बना भई, खा दे खान।" बड़ा बड़ी फर्स्ट अच्छा क्लास लगदा ऐ जिसलै फैमिली दे मैंबर जिसलै सपोर्ट करदे न, की जे उं'दे बगैर तुस हून अगली गैं निं पुट्टी सकदे। नेईं, ऐ। नेईं पुट्टी सकदे। की जे जिसलै कुआरापन होंदा ते मां बब्बै कन्नै ते चली जंदी ऐ, भई में आना जाना नेईं, में करनी ऐ, मगर जिसलै अपने धियां बच्चे होई जंदे न, फिर उत्थै तुं'दी आनाकानी बड़ी घट्ट होंदी, उं'दी सपोर्ट बड़ी जरूरी ऐ। क्या कदें मुश्कलात आई नेईं? नेईं, मेरे कन्नै कोई मुश्कल नेईं ऐ, की जे कि मेरी बेटी बी एक्टर ऐ, मेरा बेटा बी एक्टर ऐ, ओह् मिसिज सपोर्टिव ऐ, असें कोई पता निं चलदा कि कि'यां होई जंदा ऐ। क्या बात ऐ, बड़ी अच्छी गल्लबात ऐ। अस चाह्न्ने आं गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुस दिन दुगनी रात चौगनी तरक्की करदे रहो और इक नेहा ऐसा प्ले लिखो, जि'यां बड़ी थुआढ़ी प्ले दियां तरीफां न कि एह् जेह्ड़ा इक परिवार आस्तै बड़ा अच्छा कटाक्ष ऐ, कि मैसेज ऐ कि एह् परिवार बिच जेह्ड़ियां थुआढ़ियां निक्की मुट्टियां गल्लां होंदियां न, उ'नेंगी तुसें कि'यां हैंडल करना ते कि'यां अपनी जिंदगी सुआरनी ऐ। ते में चाह्न्नां कि तुस ऐसा इक होर प्ले लिखो कि जेह्दे च कोशट करो कि बक्ख-बक्ख होर बी किरदार लो, अगर नेईं बी होई सकदा ते नेही परफार्मेंस इक बारी होर करो ते बड़ा अच्छा लग्गेगा। इसी दोबारा करगे, अस कोशिश करगे कि पूरे करैक्टर कन्नै कीता जाए। क्या बात ऐ। साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें मती मतियां मुबारखां। एह् हे साढ़े जम्मू कश्मीर दे बेहतरीन कलाकार, एक्टर, डायरेक्टर, राइटर पंकज शर्मा होर। जेह्ड़ी तुसें गल्लबात सुनी गल्लां खट्टियां मिट्ठियां च, अज्जै दा प्रोग्राम च मिगी देओ इजाजत। कल फ्ही कुसै नमीं जगह पर कुसै नमें कलाकार कन्नै, कुसै नमें डायरैक्टर कन्नै फ्ही गल्लबात करगे। तां तकर मिगी ते मेरी पूरी टीम गी देओ आज्ञा। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।